एगो सच्ची घटना पर आधारित एगो कहानी कही थी। वह ध्यान से सुनी है। ये घटना होले हो झारखंड में। हाँ तो ध्यान से सुनी है दीदी, प्रेम से बोलिए हर हर महादेव की। 7 गो भाई हलन, 7 गो भाई एगो बहन। तब बहने रखते जे महादेव के बड़ी पूजा पाठ करहलक। तब पूजा पाठ करहलक बहने का कलक पूजा पाठ करके पूजा पाठ करहलक महादेव के शिव चर्चा में जुटल हलक। तो शिव जी के पूजा पाठ घरे के आगे मंदिर हलक। तो रोज बेचारी पूजा पाठ करे जाए, पूजा पाठ करके आवे, भाई ला सबला खाना वाना बना के खियावे। तब खियावे तब बेचारी एक दिन बाग बगीचा में गेलक बहनी, बाग बगीचा में। तब बहनी गेलक बाग बगीचा में घूमे सब सहेली के साथे। तब का होले दीदी कि जब घूमे गेलक तो उन्हें खूब बढ़िया सिरहंटी के साग हले। अलवा पर बरसातवा सावन के महीना हो, आल पर जेबे तो खाली सिरहंटी के सागे मिलतो, कर्मी मिला है। तो बेचारे खोट के सब मिला के साग उग इतना तोड़ के लाइला। तोड़ के लाइलक तो साग तोड़ के लाइलक बेचारे का केलक खूब बढ़िया से बनैलक कि हमें भैया के खाए ला है, जे भैया के खाए ला है, जे भैया के खाए ला है, खूब बढ़िया से सगवा बनावा है। तब बेचारे का केलक खूब बढ़िया से तब खूब बढ़िया से बेचारे कायलक बनैलक। तो 7 भाई के फिर बोलेलक बन उन गेलक। तब खियावे लगलक। तब खियावे तो 7 भैया प्रेम से खाए लग। तो सब भैया कहे बेचारी का कहल कि 7 भैया के बोलेलक। तो का कहल कि सागवा काट ले तन बना के भैया के खियाम। तो का कहल कि काटे लगलक ना सागवा। तो थोड़ा सा अंगूरिया कट गेली तब खूनवा ओकरा ना लगलक कि अंगूरी हमरा कटल है। तब खूनवा सागवे में रह गेले, सागवे में रह गेले। तो रह गेले तो का कहलक कि फिर का कहलक कि बनावे ला बैठ गेलक, वैसे खूनवा रह गेलक, ओकरा वैसे बना के भैया के खिला देलक। तो खूनवा में हलक। तो का कहलक कि फिर गेलक भैया भी आ सबके खाना परोसे लगलक। तो खाना सागवा इतना सुंदर बनल कि मत कहो, खूब सुंदर। तो सब का कहलक कि 7 भाई मिलके खैलक पीलक आ कहल अपने मन में भैया बहनी के जना के ना कहलक ना कि आई रे कितना सुंदर बहनी साग बनैले। जब बहनी से पूछे कि कहाँ से ला के बनैलक है, जे इतना सुंदर वो साग बनैलक है जे हमनी के इतना अच्छा लगल। तब बहनी के बोलेलक। तब बहनी गेलक ताकि कहाँ से साग लैलिया। ताकि का टोले महलवा में सखी से ले रहथिन, ओने से टोले महलवा से सबके बोला बोला के हम गेली हल बाग बगीचा आ गेली वजह से साग तोड़ के ले आ तोड़ के ला के आ बनैले। तो 100 का कले भैया जा एक ठो हाथवा कट गेले, जे हाथवा काट गेलक ओकरे में खूनमा गिर गेलक। जे का कहले कि वैसे में रा देले भाई, वैसे लगा कानी अच्छा खूनवे के चलते लगला है। आओ का जे हमें अथी पता ना चलला हमरा। तब बाद में देखली कि हमार हाथवे काटल है। तो लगला कि हमरा खूनवा उहे में सगवे में न गिर गया। तो हम याद पड़ल जब चढ़ गेल कि साग कोई नहीं हो धोवाई, कोई धोवाई खेसारी के साग धोवा है, धो के काट के बहिनी। तू चुन ना, तू कुछ पर ध्यान ना दे। मर लगा है तू तो का कलक बहन ध्यान से सुनिए, तोहरे खातिर कहतानी। तो का होले बहिनी तू सागवा भैया के बतिया बता दिल कि बाद में देख ले ना भैया जखनी मेरा आबिद खानी हमरा ना जान लियो कि हमर हाथों काटल है। तो लग खूनवा में गिर गेलो तो उहे से अच्छा लगलो। तो का कलक कि भैया सब का कलक कि ठीक साग तो अच्छा लगल। तब बहनी फिर उन्हें सखी से लहर में चल गए। तब सब 7 भैया बतियाए लगे। ओकरा में एगो छोटका भैया बड़हवा ठीक हले, लेकिन 6 माना हले, लेकिन वो बड़ी बदमाश हले। माने दूसरा ला बदमाश हले, अपना ला खराब है।
अपना ला नीमन है। तो का कल कि सातों भैया 6 भैया मिलके सातों भैया सोचन है कि बहनी इतना ओकर खूनमा में इतना स्वाद है, अगर ओकर हम मासवा काट के खाए भाई तो कितना अच्छा लगते। अगर हम बहनी के मार के ओकर मासवा काट के खावे तो हमरा कितना अच्छा लगते। हाँ सुन लेना हो दीदी, ऐसा सच्ची घटना है, झारखंड में घटले है। अभी तक पीढ़ी बनल है, सातों भाई मान के पीढ़ी बनल, 6 गो भैया के एगो बहनी के। हाँ तो मसवा खूब का करलक के अथी कहलक के मसवा कितना अच्छा लगते। तो का कहलक के बहनी के कहलक ना कि देख हम खेत खलिहान जोते जाती हो खेत अलग में, जे हमरा ला खाए लेके आई हैं। तब बहनी कहल के जाना भैया जे हम खाए लेके आए वो ओहे का कहल के हंसुआ पघा ले गेला। बहनी के मारम तब ना हम मांस बना के खाम। का कहल हाँ कुछ कुछ काटे लगी, पधारी उधारी लेके गेला कि बहनी के मारम तब वही ना मांस उस काटम। तब का कहल कि ओहे लेके गेलक, चल गेलक वहाँ। तब का कहलक कि गेलक बहनी खाए लगलक। तब बहनी कहला कि खाना भैया, तो सबके खिया दिलक। तब बहनी के तनी से औंघी आवे लगल। तब भैया कहले कि अथी औंघी आवे लगल। तब छोटका बहवा हले जे सीधा हले, तनी माने दिमाग के कम हले लेकिन सीधा हले। तो कहले कि छोटका भैया के कुछ भेज दे लावेला, जे कुछ भेज दे, यहाँ रहतु तो मारे दे तब ना। तो का कहला कि जो बिना पगहा के तू लेके आवत थी जरना चुन के। तो एक सोच में पड़ गल कि बिना पगहा के हम जरना चुन। तो बेचारा का कहला कि चल गल केने आकर का कहला कि बहनी के नींद आवे लगे। तो का कहला भैया ये बहनी ऐजा सोच जो ना जंग पे पर। तो का कहला कि मुड़िया छोप देला, बहनी के मुड़िया काट देला। पर सारा पाप हाँ मांस के चलते कि इतना अच्छा लगला ओकर खून में ओकर अथिया कितना अच्छा लगता मांस सब खाना। तो का कहले काट देला, का काट के और का कहले कि वो जे पड़े ठेहा हुआ लेके पीसे पीस करे लगल। ओने से उलैला ता का कहले कि ओने से गेला खल्लावे जरनावा भाई बा। तो बेचारा महादेव से कहे कि महादेव बिना हमरा अथी पघा के हमरा जरना भाई वाला वाला कहला कि हम कैसे ले। तब महादेव के गोहरलक। तो उन्हें से शंकर जी सांप भेज के और सांपवा लटपटा गया जाके वहाँ, फिर जरनावा लेके चल गया। तब फिर जरना तो ला के जरना तो तू लिया ले है, जाके तू पानी ले आओ कहूँ से, बिना तू पानी ले आओ बिना उभन के बिना डोल के। ताकि पानी हम कैसे लाम, जे पानी हम लाम कैसे, हमरा भैया बिना उभन के बिना डोल के पानी लावे। वो तो सोचे थे कि एकरा जरा हम तो बनावे ना देता, कहता कि हमरे बहनी के मार दिलक है। बहनी एगो भैया एगो सीधा हल तो कुछ अथी मारते ना हल्का कि काहे तो मारला। तो का कहले कि वैसे ही गेलक। तो का कहला कि वो गेलक लावे। फिर महादेव से कहला कि ये महादेव जे भाई हमर कहला के बिना उभन के बिना डोल के पानी लावला। तब महादेव का करलन कि ओने से एगो डोल उभन के व्यवस्था कैलन आ करलन, ओकरा पानी भर के भेज दिलन। तब पानी लेके अलग तब बन गेल। तब सब कोई खाए, सब कोई खाए ला बैठलक। तो ये सोचलक कि सब कोई है बहनी ना है तो भैया का कहला कि सबको खाए थे। तो सोचे थे कि हमरा परोसले लगा है कि बहनिया के मसवा ये लगा बहनी के अखनी मिलके बेचारा डरे ना कही था कि हमरो ही मार देता जान जानता हम जान हमरा जान देता हमरा मार उड़ देता। तो का करे कि वैसे ही सब कोई खाए आई बेचारा वैसे धरती माता फटल हथिन ओकरे में रख ले गेला कि बहनी के हम मसवे खा। वो सब वैसे वैसे छोड़ गए। तो का कहला कि वो सब भाईवा उन्हें उठ के चलेला। आई बेचारा बहनी लगे खूब छाती पीट पीट के रोवे लगला। तो का कहला कि उन्हें से शिव गुरु अलथिन, शिव गुरु महादेव अलथिन कि ए महादेव हमरा का बहन के कैला जे हम भाई मिल के बहन के मार दिला। तो का कहला कि भैया का कहला कि ओकरा उखनी से लड़ाई करके अलगे रहे लगला।
तो महादेव का कलन की एगो डमरू दिलन, कलन की देख तो ये तो अथी हो गल है हमर माने कि शिव लोक में चले लो, एक तो भाई मार दिले तो शिव लोक में चले लो है जे। हाँ तो शिव के शिष्या लो जे हमरा भी चले लो जे 6 भैया के दर्शन ना देतो लेकिन तोरा बहनी दर्शन देतो। हाँ छोटका के बेचारे माना हल तो का कल के छोटका के दर्शन देवे तो का कल के डमरू दिलन की देख जब बहनी के खोज में न ती डमरुओं में से निकल के चल तो का कल कि वैसे बेचारा अलगे रहे लगल झोपड़पट्टी में। अब का कल कि वैसे बहनी के जब बोलावे और जब बहनी डमरुआ में से निकल के चल आवे तो कोई कोई टोला मोहल्ला में देखा हूँ ना तो कोई एगो टोला मोहल्ला के आदमी गेला तो कहे गेला कि देखा ना जे तोहने तो बहनी के मार दिल हुए सगरो हल्ला है आई छोटका भाई वही तो है ये हवा तो कहला कि लगा है कि एक दूसरा कोई के लालक है घर में तो जाके देखे गेलक तो एक ना लोग के छौ के कहाँ से लोग तो पापी बन गए मांस के चलते वो तो पाप बटोर ले आई तो पुण्य के काम कैल के महादेव के भी काम तो महादेव कौन न कौन रूप में उनका दर्शन दिया दे रोज वैसे निकाले रोज उनका दर्शन देवे तो का कलन के वैसे करते करते ओखने 7 भैया के इतना दुख हो गलक ना कोई के ये चीज हो गल कोई के वो चीज हो गल दुख हो के वैसे मार गलक तो ओखने दोनों 7-6 मर गलक भाई बहनी दोनों रहे लगला तो धीरे धीरे तो आखिर यहाँ धरती पर कोई अमर होके ना अल है वो खानियो दोनों ऐसे झारखंड जम्मू कानी कौन गांव है लेकिन वहाँ सब के 7 भैया के पीढ़ा बना ले बड़ा बड़ा पीढ़ी बनावा है आ एगो बहिनी के तहिए से देखो पाप कल के तब पाप नियन गल पुण्य कल के तब महादेव के दरबार में उनका दर्शन भी देवल थे। यह से कोई पाप न करके चाहे पुण्य करे के चाहे बेचारा छोटका भाई बा अथी कल सोचले कि हाँ बहनी के मार देता जे वो बेचारा कितनो करे डरे बेचारा चल जाए और वो 6 मिल के मार दिलक लेकिन बेचारा महादेव के भक्त लक महादेव कैसे उनका दर्शन देवे लगे रोज बेचारा बोल दे बेचारे के लिए काम आवे था आ भैया के दर्शन कैसे सामान आवे तो राखी उखी बना लेवे अच्छा भैया ऐसे रह जाए तो मांस के परे में लेकिन कितना बेचारी के दुख होले जिंदे बेचारी का काट के भाई लोग खेल के उतना जान दे के बना के खियाबो करके ता ऐसे ही भाई दूसरो एगो दुलरी बहन हले एगो दुलरी बहन हले ऐसे तो एगो दुलरी भाई बेटी है। हे महादेव ऐसा बुद्धि भाई के कोई के न देहु ना हर हर महादेव की जय, सच्चे दरबार की जय।